कैसे सगा? बढ़िया, बढ़िया। बढ़िया, बढ़िया। खा डारा खाना? हाँ। का सा खाए त? कोचई। कोचई खोई मार, तोर दीवाना कोचई के सोगे, कोचते रथे आदमी मन ला। ये बड़ी अच्छी बात कही आप। ओ देखो काका, लइका गिर गे। आजकल के लार सियानो मन के भारी दुख हे। अपन हर दारू पियत हे, पेट भखात हे, अउ लइका ला खाए बर नी देते। हमन घर के लइका ला देख, कतका ताकत वाला तेला। चला देखबो। चला। ये तो तुहरे लइका हो लार। साला खा खा चौर ल सिरवा दे। 35 किलो मिलथे ना सर, चौर ह, ते 4 दिन जाथे, साला बेच देथे, अउ खात होई ले बेच बेच के। साला बेहोश हो तोहर मोबाइल ला, एम्बुलेंस ला फोन लगान देवा। ओ का एम्बुलेंस? मैं असना बैगा जानथा, ओला 1 मिनट में ठीक कर दी। कौन बैगा हो? मात नहीं जाना तुम। नारू बैगा। आई, चला तलेगा, धरा तोहर मोबाइल ला। सारा खा खा गरू हो गए, ताकत च नहीं शरीर में। नारू बैगा, लइका ऊपर कृपा दृष्टि दिखावा। का हो गे लइका ला? रेंगत रेंगत गिर गे। नहीं लागे, नारू बाबा सब ला ठीक कर दी। काहे बाबा नारू पी के आहे बिने ला दारू। कतका टाइम पी डारे बाबा, हमला बताए नहीं हस। फिर मत सेवा कर बोली जना बाबा बताता। ये कसना लाड़ बैगा दगला है, ये मन तो अपने अपन दारू लड़ाई होवत हे, ये मन मोर लइका ठीक करही। नहीं, नहीं करही, धीरज धरा। ए का लाड़ बैगा, मोर लइका दारू के पियत हे, एकरे म बैगा गुनिया ले बचाओगा। अमृत रे, अमृत रे। इसकी माँ का भोला चेहरा। ये अमृत जी। हाँ। निकाल तो चला रंग रंग करे तेला। ये ले बाबा। बाबा, हथियार गड़िया दे का लइका किडनी चूती। अब कैसे कर बाबा, हमार नाम केस करे जाते। ए, ज्यादा पी डारे हे काय रे, ओकरे बच्चा तल उठाए भुला गे रे। शाबाश बेटा। तोर चक्कर म लाड़ हमन ला जेल हो जाई। असम तोर सेवा आगे मत जा।